चार गो के पोस देली दूधवा पियाई के, चार गो के पोस देली दूधवा पियाई के। चार गो लइकवन से पेट न भरल माई के, चार गो लइकवन से पेट न भरल माई के। चार गो लइकवन से चार गो के पोस देली दूधवा पियाई के, चार गो के पोस देली दूधवा पियाई के। चार गो लइकवन से पेट न भर माई के, चार गो लइकवन से पेट न भर माई के। चार गो लइकवन से जवन माई पूछे काहे सूखल बाओट रे, उहे माई के देवल जाता आत्मा का चोट रे। देखिए सरकार, आजकल ये घटना आम बात हो गई बा, हर जगह घटता। स्टेशन पे जाई तो बूढ़ महतारी लोग भीख मांगता, लोग भीख मांग के अपन पेट पालता। लोग तरह तरह के आश्रम वृद्धाश्रम खुल गइल बा। इससे कहे के बा जवन माई पूछे काहे सुखल तोहरोट हो, उहे माई के देवल जाता आत्मा की चोट हो। गीले में सूते जवन सुखला सुताई के, गीले में सूते जवन सुखला सुताई के। चार गो से पेट नहीं भरे गुमाई के, चार गो से पेट नहीं भरे गुमाई के। चार गो से पेट नहीं। बड़ा का कहेला जाके छोटके में रह, घटता जवन तहरा ओकरे से कह। देखी एगो माई अपन बेटा के पोसे में कबो भेदभाव ना करेलिए भैया, लेकिन उहे बेटा जब सयान हो जाता लोग तो कहता लोग कि ना माई हुनका में रही तो हुनका में रही। देखी संसार अब कहाँ आ कौन कौन दिन दिखाई। बड़ा का कहेला जाके छोटा का में रह, घटता जवन जाके ऊपर से कह। माई के आत्मा एगो बबुआ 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 बबुआ। माई के आत्मा एगो तर से दवाई के, माई के आत्मा एगो तर से दवाई के। चार गो से पेट नहीं भरे गो माई के, चार गो से पेट नहीं भरे गो माई